नी करनो पड़सी, कुण सो दूसरो कर देसी। और काम ही के सो क्यों आपां नी करनो पड़सी। भगवान पैसा भी सन नी दे दे, आपणे बरकत होई। ले भाई, ये हल्डू तोड़्यो हो जको गाय ने घाल दियो, अभी की छड़ी काम आ जाएंगी, सूख जाएंगी जना, तो चोखी बाळ ल्यूंली। अरे सारा दिन टेंशन लगी रही, टेंशन को के करां, टेंशन ने कयां हटावां। काल फिर भाई छोरी ने देखबा आया हा, जको भाई घणा ही पिस्सा आला देख कर गया हा, और घणा ही अमीर हा भाई, सो क्यों यहाँ हरियो भरियो हो वांका तो, और पिस्सा की के पांच-पांच तो बिजनेस चाला वांका। और छोरो भी देखे तो देखतो ही रह जाए, इयां को छोरो मने तो भाई कठे ही हेड़ लियो, इयां को कोनी मिले। पर भाई जोड़पो कयां मिलसी, मेरली छोरी गरीब और बे अमीर, कयां करस्यां, कयां अड़िंगो सेट हुसी। मैं तो काल फिर देखबा आया तो 2100-2100 रुपया दे के गया, पांच छोरी का ड्रेस ले आया। पर भाई के करां, मेरा तो समझ में ही कोनी आ री। अब अत्तो बड़ो घर आपां रिश्तो करस्यां, आपां बीने नहीं देस्यां क्यों, तो भी बात कोनी रहसी। हार पर करां के, वो तो गजब दुविधा में फंसगा। अब छोरी सो क्यों जच रह्यो है, छोरी भी जचगी आगला के, मेरे भी छोरो सागेड़ो जचगो, बस बात अठे ही आ जाए कि बे पिस्सा आला और मैं गरीब, म्हारी कयां निभसी। काल ने ब्याह करूं बापजी तो दात भी देणी पड़े, सा तो न दे लेकिन काम-काम की सारी देणी पड़े। और भाई 51,000 के 1 लाख घालूं कचोळा, जणा बात रे बापजी, अत्ता पिस्सा आला ने क्यों न क्यों तो देणो ही पड़े, नहीं तो या कह दी के बिसर पड़ी हो अत्ता बड़ा घर में देबा की, खुद कन पाए नहीं, नहीं। पर के करूं, नट भी कोनी सकूं। मांके तो छोरी बाग-बाग जचगी, अर के छोरी ने आगे पढ़ा ल्यांगा म्हे। और छोरी का जतो रुपयो लगाणो है, जतो म्हे मते ही लगा ल्यां, इयां को घर बापजी मने कयां मिले। पर ई टेंशन को के करूं, मेरे तो समझ में ही कोनी आ री, मैं तो क्या मैं करूं। अब ब्याह के लिए भी मैं 5-4 लाख रुपया उठा लिया कि भाई काल ने नज की ब्याह कराना पैसा चाहिए, तो ए रुपया तो लिया ही, पर बाऊं क्या सरे, आगे भी बोळा खर्चा ही, बा खर्चा ने कयां सी खर्चे, मेरा तो समझ में ही कोनी आ री, समझ के बाहर ही हो री है। ले भाई। ले भाई, प्रियंका कन जाके आस्यां, के करे है। ए बावली प्रियंका, के करे है? ए बावली करूँ के हूँ, गोबर गेरबा लाग री हूँ, पर गोबर गेरूँ के, मेरो तो ओ माइंड ही काम कोनी करे। मेरे तो बावली ओ खोपड़ो ही काम कोनी करे इधर। आज तने बतास्यूं। क्यों गो? पूरी बात बतास्यूं बावली। बैठ। ए, बीमार होयोड़ी की नी, क्या हो री? ए कसी बीमार हो री हूँ, मैं तो अड़ंगा ही खराब हो री। क्या, क्यों गो? ए बावली, मेरा तो एक छोरी, पहले छोरी को रिश्तो करियो। है। और जब परिवार वाला सागेड़ा या होशियार ही, मतलब पैसा में भी चोखा ही, छोरो भी लाड पाड को है सही, है। और जोड़ीदार भी है। बस समस्या अठे है कि बे तो ही बोळा पैसा वाला, और मैं भाई गरीब, मेरो काम काढूं। तो बाई, तू अतरो भारो ठिकाणो क्यां ले ढूंढे? तू सक जासी के वां देज लेज दे की? तने बेरो है, आजकल है ने पीसा आला होवे ने जका कतरो तो दहेज मांगे है। अरे तो आई तो मेरे हो री है, मैं नट भी कोनी सकी। काल फिर बे छोरी ने देखबा आया, तो ही छोरी गले के ब्रो के ले आया। हाँ, तो बा तो मैं भी सुनी ही। हाँ, सुनी ना। हाँ। अब ये के मैं तो छोरी ने पढ़ा द्यांगा और मैं सक्सेस बना द्यांगा, थाने क्यां की टेंशन कोनी। अब वो काम तो पछे का ही। हाँ। भाई, बे ब्याह ले जासी जणा, पण तू ब्याह करसी जणा, तो बांका गैल भी चालसी तो 30-40 लाख रुपया लागसी तेरे। कठाऊं लासी तू अतरा, अतरो भारो ठिकाणो क्यां ला ढूंढे है? के करूं, मेरे तो छोरी जचगी, छोरो जचगो, और अब मेरे तो भाई टेंशन खा री है कि थोड़ो बोळो न करस्यूं तो लोग बात बणासी, बे भी और आगला न रंजसी, जा तड़का छोरी ने पुड़ा घालसी। अब के करूं बावली, समझ में ही कोनी आई। अब तो ठाडी में तो ई दुविधा में फंस गई है। अरे बावली, मेरे तो और भी टेंशन है कि मैं कत्तो करस्यूं, ज्यादा हूँ ज्यादा 10-12 लाख लगा देस्यूं, 50-60 लाख तो कई लागसी मेरे। कोनी लगाए जा, अतरी तेरी पावण ही कोनी जा, कठाऊं लगासी। नट द्यूं के? अब भाई मैं तो दे कयां कह द्यूं तने नट दे। बाकी रिश्तेदार तो दे, अतरो भारो रिश्तो ढूंढेड़ो भी तड़का फोड़ा ही घालसी। बावली, मेरे तो आई तो मन तो काम ही कोनी उपजा बापजी, तो काम करे ही उठ्या फिर। वो पोटा को दामल्यो भरे है, अरे छड़ी तोड़ी, अतो ही काम है, मेरे तो गोडा ही कोनी काम करे। हाँ, अब सी मेरा ये हो री है कि अबे मैं तो सगाई के लिए आखे कि मैं सगाई करस्यां, सगाई करस्यां। अच्छा, देज ले जब भी करें के? अब ही करे है, मन्ने 20 दिन में ही। ना, मैं तो आज जाए जाके करस्यां बावली। भाई, मैं तो देख के बताऊं, तू जाणे, पण अब अतरा भार्या का ठिकाणा में घलगी जणा मुश्किल ही है। अरे, मारी जास्यूं मैं तो। अब थोड़ो बोड़ो न करसी, 15 लाख रुपया तो लगाणा ही लगाणा पड़सी बाई, ज्यादा तो कम कम करता ही लाग जासी है तो। आयड़ा की बाई, अनाज की बाई, खाणो पाणो भी चोखो करनो पड़े। करनो ही पड़सी। भाई 50-100 बाराती आवे। आवे। बारात, हाँ, और भी आवे। बराती भी आसी और भी खर्चो लागसी ब्याह में, अर बे अतरा भार्या आसी, जका मान ला आपकानी को भार्यो करके ल्यासी, जणा तू सबका हळको करसी, तो भी बुरो लागसी। अर बाई दात भी दूं थोड़ी बोड़ी, 51 दे भाई, आपकी छोरी ने होवे जसो। चोले भी घालूं। अर भाई मेरे तो पीर आळा में भी अतो दम कोनी कि 15-20 लाख रुपया लगा जाए। बे भी बापड़ा कठ्याऊं दे दी तो। अरे मैं तो सागेड़ी हूँ, मैं तो काम ही कोनी कर, मैं तो बावली हो रही हूँ, देख ले। अब भाई मैं तो देख के बताऊं, बाकी तेरे घर की तू ही जाणे। ठीक है बाली, मेरे तो माथो तो काम करे कोनी, चा पाणी तने पा द्यूं, दे घरां चाल। ना बाली, मैं तो जासी हूँ, बठे नोरे कान जा ही। अरे के ठीक है, तो भाई तू काम कर ले, मैं तो मेरो तो वो थोबड़ो ओ ही कोनी काम करे, चाचरो ही मेरे तो। ठीक है भाई, कर ले काम, प्रियंका, मैं तो आप काम करसूं जाऊं। ठीक है भाई, आ गई। अभी आई खे खे के अनाज की भाई बराबर को रिश्तो ढूंढनो चाहिए। बे ता अमीर, थे ता गरीब, थोड़ो बड़ो न करसी, जब छोरी ने दिन घालसी। भाई छोरी ने दहेज के लिए मार दी जणा। अरे बारे, आजकल सुणां कोनी आ के अखबारां में कि भई दहेज कोनी दियो ना छोरी की हत्या कर दी। अर कोई बाने दिन घालबा लाग जाए, कोई क्यूं करबा लाग जाए, भाई मैं के करूं, मैं नटी दूं के रिश्ता ने। देखस्यां भाई, सोचस्यां, के होसी, बात करस्यां, सगी हूँ बात करांगा, जणा बेरो पड़ेगो। अब तो घरां जाबा दे, के करां, आ साफ सफाई जरूरी है, रोजीना ही पत्ता पड़ जाए, दिन में बारूं बत्ता ही ओठा पड़ जाए। अर सगी हूँ बात करनी पड़सी। काल फिर 2-2.5 लाख रुपया उठाया था, बेस का वो तो लिया ही, कह्या जियां करके। अर बापजी 2 रुपया सैकड़ा दिया ही बक सुख। आगे आगे टेंशन खा रही है भाई, के करां। अर बेस का बोर और आमन टामन तो लिया ही, पर ए तो सगाई सगाई का ही है। बापजी ब्याह का तो और बाकी पड़े। क्या करस्यां? कोनी हुआ बापजी, टूट गा मेरा तो गोडा। बात करस्यूं सगी हूँ। हेलो। हेलो। हाँ सगी, के करो हो? राम राम जी, राम राम। राम राम जी, राम राम। मेरे तो कोनी याद आवे, राम रूमी रे कोनी याद आवे मेरे। क्यों, ये क्या होगो? अजी थारो मेल और म्हारो मेल कईं मिले जी? अजी आपने तो सागेड़ा मिलगो। अजी कईं मिल्यो, थे तो अता ऊपर और मैं अता नीचे, मैं या कहूँ के सगाई बंद कर द्यां तो ही ठीक रहे। ना, ना, ऊपर नीचे क्या कहा? रात ही धरती पर ही तो, हाँ, धरती में 2.5 लाख की इनकम होवे और म्हारे 2500 की इनकम होवे, अब की ठे मेल मिलसी? तो आप देखो, सके एक सी तो होवे कोनी, और सगेड़ा मिले रे, ई धरती पर तो म्हे हांडां, ई पर ही थे हांडो। अजी, थे सोच रह्या कोनी, आगे की बात बहुत बढ़ जाली। क्यों कोनी बढ़े? काल ही मैं तो वो के थारे कन करूँ ही हो री फोन। हाँ। काल ही जाऊँ, 10:15 बजे चाल जांगा। काल ही? हाँ, काल को ही मुहूर्त निकले। जको थे तो रोटी घाल देयो आज मौज महाराज की। ठीक है, तो भाई अब थे आस्यो, करस्यां म्हारे कन जियां की भाई रोटी पानी की व्यवस्था। हाँ। हाँ। और थाने ज्यादा खब्बो कोनी करनो है, देखो, म्हारी दोराणी जिठाणी को तो थाने बेरो ही है। हाँ। किती के, हाँ। हाँ। और थाने क्यूं ही कोनी करनो है, बस थे तो रोटी घाल दियो आगला ने। ठीक है सगी, पर मने अभी भी आ टेंशन खा रही है ना। कि काल ने कोई बात हो जाएगी तो थे तो इयां कह दोगा कि तेरे बाप कन के हो, मेरी छोरी ने ताना दोगा। ना, ना, कोई ताना कोनी दे। और ताना देता ना तो मैं हांडता ही कोनी, और अठे थारे तानी पूछता ही कोनी। ठीक है सगी, मेरे कानी मैं पूरी व्यवस्था राखूंगी। ठीक है, राम राम जी। हाँ, राम राम जी। ठीक है। ले भाई, सगी हूँ तो बात कर ली, तड़के 21 आदमी आवे, देखी जासी भाई, भगवान है, मता ही सही करेगो, देखी जासी। पर लोगां को के करस्यूं, लोग तो काल ही बात बनाबा लाग जासी कि सगाई म्हाने कोनी बुलाया। मैं तो भाई मेरा दो घरां ने बुला लेस्यूं बस, म्हारा देवर आळा ने अर मने, बस ठीक है। मेरो तो भाई बोलो कोनी करियो जाए खब्बो। ठीक है भाई, करस्यां काम, करनो पड़सी। अब सगी कह दियो बठे टेंशन क्या ले करां फालतू कमान। ठीक है भाई, सगी तो कह तो दियो कि भाई तड़का ही आवां, लेकिन वो बेस गाबो जो चाहे जको तो वो ल्याई जको तो कर ही दूं, ज्यादा तो न कर सकूं, लेकिन है जसो तो कर दूं। जो काम भाई मेरे कन है जियां को तो दूं ही, आगला ने ओठो तो मोड़ूं ही, चाहे के मोड़ूं, करस्यूं मैं। मेरा जतो मेरो हुसी ना बतो मैं करस्यूं, कमी मैं भी कोनी राखूं, चाहे 5 रुपया ब्याजूना सिर हो जाए, कोई ना, करनो मेरा हाथ में है जतो तो मैं करस्यूं। ले भाई, ओ काम ही छोड़ दे, अर मैं तो जाऊं बीं ने पूछ के आस्यूं बीं प्रियंका के, के छोरी ने सगाई में ब्याह लेगा। बाली कोई बेरो कोनी पड़्यो और बुलाया ही कोनी, के ब्याह कर दियो। मैं तो काल दिन पे सुनी, जको रात्यू नींद ही कोनी आई। ए कुण सा ब्याह चालगा सगाई का मांयने? जाऊं तो सरू बीं ने पूछूं, दिखां साची है अक झूठ है। के बेरो दुनिया झूठ ही कर दे। सगाई में तो क्यां की ब्याह की ले जाए हा। पूछूं तो सरू देणी। ए प्रियंका, ए प्रियंका। हाँ। ये बाली के करे है? ए बाई, ये है ना, इसकी टंकी भरी ही। वो सामटूं हूँ अब, तने बेरो ही है कि मैं छोरी ने ब्याह लेगा, जरा पाणी पुणी की व्यवस्था। बाली मैं तो जणा ही आई हूँ। बस साचे ब्याह ले गए थारी छोरी ने? ए बाई, मने तो मेरी सगी देवता रूपी मिली है, सगो देवता रूपी मिली है। बाली तो मेरे तो 21 आदमी के मांय मेरी छोरी को तो ब्याह होगो। मेरा सगाई में कुण ब्याह की ले जा लागो है? बाली क्यों कोनी ब्याह ले जाए, मेरे तो सगी सगा बोल्या, सगी में मत ही कर लेंगा, कोई दिक्कत कोनी, थाने कोई टेंशन कोनी, मेरे तो बाई या छान सी उतर गई। तो बाली सगाई में ब्याह भी करके लेगा, ले भी गा कि या झूठ ही उड़ा राखी है? देर गया, मेरी छोरी ने तो सागेड़ तो घणो घाल ले गई। टेवटो अर महल अर मंगलसूत्र, कंठी अर बाजू अर सो क्यों कर ले गई। हाँ। अर नज की बोलो अर रखड़ी। तो बाली तू बैठी पर मने तो मेरे समझ में कोनी पड़ी कहानी। बाली मैं है ना, मैंने तो काल दिन पे बेरो पड़ियो। जब तो लगे तो नींद कोनी आई पूरी रात। अब भी मैं है ना बठीन गोबर गेर आई, बीने छोड़ रही हूँ, मैं पहली पूछ के आस्यां जाके। तो बाली तो तू बाद कोई बुला तो थी। बाली के बुला बाली अतरा पीसा ठिकाणो मिल्यो तने। मेरे ये कोनी समझ में आई, बहुत सस्ते में ब्याह कियां करके ले गए बे। भाई, मैं तो सागेड़ा ही है, बाग बाग हो के मेरी छोरी चाहे बस, बाने तो और क्यों कोनी चाहे। बाने तो धन ऊं कोई मतलब ही कोनी हो। तो बाली क्यों मांग्यो कोनी के थारे? क्यों कोनी मांग्यो भाई, मेरे तो छोरी के, हाँ, सोना पीली करके ले गई। और दूसरी बात, ये के म्हारी छोरी ने पढ़ा लेगा, थाने टेंशन ही कोनी। मैं तो बे 2-2.5 लाख रुपया कोई कनूं बैजूणा करे ना, बे भी उठा दिवा दिया अगला। क्यों थारो रुपये को लाख बद्या। अच्छा, सो क्यों आपको ही कर लेगा? आपको ही कर लेगा भाई। मेरे कन हार ना जिया चावल और दाल घाल दिया। अच्छा। हाँ, और रोटी सब्जी बना दी। मेरे कन जिया घर में हो ना, मेरी पोटी के अनुसार घाल दियो। और भाई, इयां का सगा भगवान का तो नी मिले। और चोखो तो मेरे तो 20 लाख रुपया बचगा बाबजी, कठे ऊं लेती मैं। बे तो बचगा। हाँ। पण अब दुनिया का सगळा का थे जीम जीम के आओ हो, अर तड़के दुनिया धूड़ कोनी गेरसी के थारे भाई, थे तो सगाई में ब्याह दी, थे गिट गिट की तो सका जाओ और थाने घालता जोर आयो। जा दुनिया या खसी कोनी के थाने। भाई दुनिया को के हो, दुनिया को मुंडो तो दुनिया की क्यों, मैं खस्यो तो म्हाळे घर आई कबर जिम्मे आई। तो मन न्यू तोर कन्यादान रे घाल दर कोनी के हाथ तो घाल के तो आई ही, मां नहीं बुलाती तो मैं भी कन्यादान रे घालता। तो चोखो थारे खर्चो कोनी लाग्यो, मेरे भी सिद्ध करी आए थे, थोड़ा सा खर्चा का मान नहीं। भाई थोड़ा सा मेरे तो मेरी अति कैपेसिटी है जिको भगवान करे, मैं तो खुद थारे भी यही हुआ जिको चट मंगनी पट ब्याह हो जाए। भाई, ए क्यां का ब्याह ही है? ये भाई, ए खर्चो 20-25 लाख को बच गो मेरे तो। अर ना की मैं तो ब्याजूणा का नीचे आ जाती। ओ भाई, रोज का तले मैं तो बे मर जाती। कतरो बड़ो गांव है, कोई नी तो जिमायो कोनी, कोई नी बुलायो कोनी। तू थोड़ा म्हारी सगाई का नाम ही बुला लेती मान तो। सगाई का नाम के बुलावे तो भाई, सगाई तो मैं तो यही करी कि भाई, मेरी सगाई मेरे कन है जिया को दे देस्यूं। अब आके ब्याह लेगा जब मैं के करूं? मैं तो भाई 21 आदमी आया ना भाई। तो थाने पहले बतायो कोनी कि मैं ब्याह करस्यां? मैं तो कोनी बतायो भाई पहले, मैं तो सरप्राइज ही दे दियो मने। अच्छा। हाँ, जने खूब ब्याह लेगा भाई, चोखो काम करियो। मैं तो खूब भगवान ये कई सन मिले, जो अनाज के खर्चा बच्चा। लोग आत्महत्या करना सु मजबूर हो रहे। दुनिया बात बेटी को बाप है ना 50 लाख रुपया लगा दे, फिर वो कर्जो न हुआ ना, जब वो मरे बापड़ो। वो तो मरे तो सरू। बाली तो अब है ना तू कती चाहे राजी होगी होगी ब्याह करके, पण कोई कतरा ही तो मेरे कन आगा अड़ोसन पड़ोसना का फोन, कती दुनिया सीखे ही। भाई न सके खा खा के आवे, कोई जिमाई कोनी, न छोरी का 5 दिन कोई कोड करया, कोई गीत गाता, बान बैठाता और करता, जो क्यों ही करियो कोनी। हाँ जी। एक फेरा देणो क्यों होयो? हाँ भाई, चाहे तू क्यों ही खाए, एक टेंशन मिटी तो दूसरी खड़ी होगी। अब क्या मैं पढ़ूं? राम जी, मेरे तो छोरी का कोई देवता रूपी घर मिल्यो जा लेगो, और अब थारे जिया कन कैसे संभालस्यूं? मैं तो मने नज की तो भाई अब बात तो देख, मैं एकली कोनी खूं, पूरो चारूं मेर का बास आला और गांव का सख है, और क्या बड़स्यो? कहीं सख गिट गिट आगा, और अब घालता जोर आयो जो सगाई में दे दिया आटा, न कोई छोरी का चाव करया। अब भाई तो के करां, तो अब घुस को काम तो को। अब भाई इन्ने बाढ़ से हो तुम्हारा एकला ठोकला बैठे रहस्या। भाई टेंशन कर दी मेरे तो, एक टेंशन मिटी तो दूसरी खड़ी होगी, बास मुंडो कहे कश। तो भाई ये तो बात तो देख साची करे। काई तोड़सी भाई। सगाई का नाम का ही कोई बुला लेती, जब बात कोनी करता, पण तू तो बम भी कोनी बुलाया। कोई ना। के करूं भाई, समझ में ही कोनी आ री मेरे तो। देख, तू सगे का तो दर टापरां ही का चोखो बढ़िया करियो सागे काल बोल बतला की, अर ब्याह होगो ने जणा। नहीं, क्या करती वो आपणी पूरी जिंदगी सगे सगो तो कोनी उठता। बाली बा सगी के आवे हाले। आ कई आई है काल? थारी सगी है के बा? हमारी सगी है बाली। ये बाली कोई बात नहीं। ए, जणा ही देख ला, मैं तने खाई इतनी देर बैठी बैठी। ए, इयान का ब्याह करेड़ा कर दियो होगो कोई कांड, जा आज आगी ओळमो देबा ने। भाई, अब के करां? बा जणा ही आए नहीं तो काल तो छोरी ने ब्याह री लेगा, आज के लेबा ने आवे ही। पर बाली आज कियां आई, आज कियां आवे? भाई, इयान का ब्याह का इयां का ही नतीजा होवे है। चट मंगनी पट ब्याह करे वाका ब्याह का ही नहीं, पर जणा ही आगी चाली चाली। अजी सगी आ जाओ। सोचबो कर। ए दे तो अठी बैठे ही। राम राम जी। राम राम जी सगी जी, राम राम जी। बैठो। अठे तो के बैठो, घरां चाल स्या। अजी बैठ जा स्या, मैं थाने कियो धरती हूँ बड़ो के। अजी आपां 5 दिन पहली बात करी जणा ही। आज कियां आगा तो? कया तो मैं थारा आस का। अजी बाळियो थे इयां कया अचानक ही? कया जी, मैं थारा आ कोनी सका के अब? कया छोरी कोई गलती कर दी? हाँ, कर दी। अरे यूं बड़ी के करसी अब? अजी माफी मांगू। आई मखे या मनिया खयो माल सगिया होए, तो मैं क्यों ना क्यों गलती करी है। जोर की कर दी शाणो, अर थे राजी रो आड़ोस पड़ोस। मैं तो सागेड़ा राजी हो रहा आड़ोस पड़ोस का, जणा ही आया हो, दूसरा दिन नहीं सगी के का घरां वाला। छोरी ही पढ़ी लिखी है। छोरी सागेड़ी पढ़ी लिखी ही। हाँ, बो मन बेरो है पढ़ी लिखियां का तो ऐ कांड हो जाए, दूसरे दिन आगा थी। दूसरे दिन जणा ही आगी तो। छोरी सागेड़ी पढ़ी लिखी, म्हाने पांच आदमी बताए भी फलानी स्कूल में बा छोरी पढ़ा है, अतरी होशियार है रिया है। म्हारे बा छोरी जचगी। और मैं आकन आया, आकन बापजी रोजी रोटी रोजगार हो रहा आपको बस के, बतो ही कमाओ, बतो ही खाली। अब मैं भी छोरी ने पूछ्यो सगाई कमाए। के ना बेटा, तू आज ब्याह कर दिया ने, जना का शौक रहे, ब्याह ले जाओ। छोरी कर दी हाँ, और आ कर दी गलती, और मैं ब्याह लेगा, चट मंगनी पट ब्याह होगा। और मैं तो मेरे सगी हूँ मिलबा ना आई हूँ आज। जना कोनी आठ, मैं तो सोची कोई कांड कर दियो के बेटी जाता जाता ही। ये कांड कोनी कर्यो, कांड क्या को हो? के बरो आपकी पढ़सी नौकरी लगास्यां सगी, और तू चिंता ही मत कर। आज ओ सगाई करती, काल ब्याह करती, तो सगो और तू तो पूरी जिंदगी कोनी सैलता, पूरी जिंदगी कमाए। और अब ने सगेड़ो काम तो आमदनी अठन्नी रे खर्चा रुपया पा हो री ही। हाँ। जणा अब देखो थे मारे चोखी छोरी ने ब्याह लेगा, देखो ए तुणका तोड़े मान तो बास में निकल बाती। ए तुणका क्यों तोड़ा? हाँ। खे के खाया सके और गालता था जोर आए को थे तो चट मंगनी पट ब्याह कर। दुनिया तो बात करी सिवाय गिट गिट की तो सका आगार गालता जोर आयो। एक ही कोनी करवा दी मेरी सगी का बारे में तो बात। पार्टी रक्षा और दोन्यू सगी चार दोन्यू तो यार दोन्यू मेर थ्या नहीं और मेरा गांव ने सन बुलास्या और सन जिमास्या और छोरा ने छोरी ने आशीर्वाद देओ बे भी बिना पीसे, खाली आशीर्वाद, रुपया कोनी लांगा। ल्यो। हाँ। थारे जिया क्या का मुंडा बंद करबा के लिए। काम करा, चला लियो। खर्चो थारो भी बच गो तो, कणा तो थे बनोरा का देता, कणा थे बनोरी देता, कणा थे ना नूतो गालता, कणा क्यों देता, कणा मुंह दिखाई देता, थारो भी खर्चा बच गा। कणा थे स्टेज पर देता तो बीन मन तो जना देता, बीन मार देता, बीन मन तो जा। सबको बचाए खर्चो। थारो खर्चो बचा लियो, बस थान तो बात आवे जको थे तो कोनी बोलबा दे, अब ते बोलबा दे तो सगळी बात करें ना, को तो के बे बात करे ने जकी मारा तरी कोनी एड़ा करकी रह जैसी, और इयान को काम चाल जाने सगी, तो के बाप ना गरीब बाप गरीब बाप की बच जाए। तो भाई सही है, मेरे भी समझ में आ गई, काम तो बढ़िया ही करे थे। आज आ माने के नावड़ती, नावड़ लेती ने पूरी जिंदगी कोनी सैलता, कोनी सैलता ने। क्योंकि ब्याज ही कोनी चुकतो। चुकतो। और अब आपको ब्याज है ना, रात और दिन सोवे कोनी। मैं तो और दिएड़ो धन की करे, कुण सा का गाड़ी? मारो तो चार पांच घणी गाड़ी लडार ले लेके आया, ताता कचोला घाल्या, एक दिन ही कोनी, 5 दिन ही कोनी, बस जना ही हो जाए फूर फुस। आपका हाथ पग साता होने जना चाहिए, कतो ही कमाओ और कतो ही खाओ। तो देखिए, देखो हो, या बात एकदम सही है कि भाई आजकल चट मंगनी पट ब्याह कर ले, पर रिश्तो अच्छो ढूंढ ले, क्योंकि खर्चो भी बचा है, कई गरीब बाप इना पे कर्जा का बोझ का तला आके आत्महत्या कर ली ही। हाँ। और वे कुछ ही कोनी कर पावे, वे रात और दिन सोवे कोनी भी टेंशन के चक्कर के मायने। तो मैं थारसू रिक्वेस्ट करूं कि उसका ना तो शादी ब्याह के मायने कम कम खर्चो लगाओ, क्योंकि आपा फालतू को खर्चो लगास्या वो क्या हमें ही काम में कोनी आवे। और बात तो करनी है दुनिया, कतो भी लगाओ जे। बात आपा अच्छो करस्या तो भी चालनी है, आपा बुरो करस्या तो भी चालनी है, बात तो चालनी है। या जीभ है ना, या पीछा मुड़ के देखो ही मत भाई, अपने बारे में कोई के कहे, आगे बढ़ता जाओ, काम करता जाओ बस। जिंदगी के मांयने अच्छा काम करता रहो, आगे बढ़ता रहो। तो कोई के कहेगो, ई चीज ने सोच के आपको जीवन बर्बाद मत करो। आपके टाबर के लिए माँ बाप सूं सही और कोई कोनी उसके। आपां आपणा टाबर ने पढ़ावां लिखावां, बीने जन्म सूं लेके 20-21 वर्ष ताईं आपणा कन राखां तो आपां समझ जावां कि ईंके के करणो है और आपां ने के हिसाब ऊं करणो है। तो मेरो तो थारूं ओ ही कहणो है कि शादी ब्याह का ए जो भी खर्चा है फालतू का, आं सूं बचणा को तरीको ओ एकदम बेस्ट है। और मैं तो ई बात हूं बहुत ज्यादा एग्री हूँ। थे कुण कुण ई चीज हूं एग्री हो, कमेंट करके जरूर बताजो। लाइक, शेयर, सब्सक्राइब करणो। आज कट है थोड़ा सा खराब, तो थोड़ी आवाज थाने थोड़ी राती का बहुत है आजकल। हाँ, राम राम। राम राम सा।